नमस्ते। जनाब गोप कमल साहब जो एक गज़ल पेश है। मतला है, तोलाए आसमान भी चेहरा पटिया हुआ, तोलाए आसमान भी चेहरा पटिया हुआ, हर रंग मां अनेक तो नुक्स ई कढिया हुआ, हर रंग मां अनेक तो नुक्स ई कढिया हुआ, सागर सां के हिसाब हुआ मोटाए थो हींअर, सागर सां के हिसाब हुआ मोटाए थो हींअर, ॻोढ़ा हज़ारे तुंहिंजे ई छित ते वसिया हुआ, ॻोढ़ा हज़ारे तुंहिंजे ई छित ते वसिया हुआ, साॻी उमास अॼु बि दरियूं दर समूरा बंदि, साॻी उमास अॼु बि दरियूं दर समूरा बंदि, हथकियल उजाला कंहिं वरी भित ते थपिया हुआ, हथकियल उजाला कंहिं वरी भित ते थपिया हुआ, तुंहिंजे बिना जो वक़्तु मिलियो सो अजीब हो, तुंहिंजे बिना जो वक़्तु मिलियो सो अजीब हो, गॾु गॾु जे पल कटियमि उहे ॾाढा ॾुखिया हुआ, गॾु गॾु जे पल कटियमि उहे ॾाढा ॾुखिया हुआ, हिकु बि नओं ख़्यालु अचणु कोन थो ॾे, हिकु बि नओं ख़्यालु अचणु कोन थो ॾे, दर वटि पुराणा जज़्बा पथारे रखिया हुआ, दर वटि पुराणा जज़्बा पथारे रखिया हुआ, सिज चंड आसमान समूरा ख़िलाफ़ हुआ, सिज चंड आसमान समूरा ख़िलाफ़ हुआ, तुलसीअ जा केॾा ॿूटा अङण में टिड़िया हुआ, तुलसीअ जा केॾा ॿूटा अङण में टिड़िया हुआ, ऊंदे उहा ई कारी, ऊंदे उहा ई कारी, किथे सुबुह थियो हिते, ऊंदे उहा ई कारी, किथे सुबुह थियो हिते, तुंहिंजे छुहण सां के नवां किरना फुटिया हुआ, तुंहिंजे छुहण सां के नवां किरना फुटिया हुआ, ऊंदे उहा ई कारी, किथे सुबुह थियो हिते, तुंहिंजे छुहण सां के नवां किरना फुटिया हुआ, उनखे छॾे अचण में हींअर ख़ौफ़ थो थिए, उनखे छॾे अचण में हींअर ख़ौफ़ थो थिए, तोई त दूर खां ई किनारा तकिया हुआ, तोई त दूर खां ई किनारा तकिया हुआ, मक्ता ॾिसिजो, नांगनि विछुनि सां दोस्ती भारी पई कमल, नांगनि विछुनि सां दोस्ती भारी पई कमल, पंहिंजा अनेक सोच बि मूं ख़ुदि ॾंगिया हुआ, पंहिंजा अनेक सोच बि मूं ख़ुदि ॾंगिया हुआ। गज़ल आहे जनाब गोप कमल साहब जो, पेश करे रही आहियां गोवा मां चारू मित्रा माखीजानी, महिरबानी।